जो देखा ताहले प्रभात त्रिपाठी घरे वर्तमान गोटे प्रकार सेलिब्रेशन माहौल एवं देखिपे वर्तमान समय जे सबु नेता कर्मी आसी भिड़ जमाउछन्ति तांकर समर्थक जी से माने भिड़ जमाउछन्ति एवं सौभिक विश्वाल से आसी पहुंची एवं वर्तमान देवी त्रिपाठी तांको पुओ जे कि आज खोला खोली मंतव्य देइथिले जे किभली भाबरे से क्रॉस वोटिंग करछन्ति काहेकि करिसन्ति ता पछर कारण कोन ए सब भितरे जे तांकु निहाती भाबरे कोठी ना कोठी सेति बाधी थी जोथि पाई कि एभली भाबरे निष्पत्ति तो ये जो निष्पत्ति निगला कोठी ना कोठी दल भितर आपन को अवहेला कर जाइतला बाधिला जोथि पाई ए निष्पत्ति आपण एटा व्यक्ति केंद्रिक काई करिया चेष्टा करछन मो कथाटा आपण बुझी पारलेनी मो अनुरोध करबी ओडिसार सब मान्यगण्य प्रतिनिधि गणमाध्यम प्रतिनिधि भाई मानू मोर अनुरोध या रहिबो ए कथाटी कोनोसी व्यक्ति केंद्रिक नुहे ये गोटे वैचारिक लड़ई ये गोटे वैचारिक मतभेद एमरजेंसी रे मोर पिता कारावरण करथिले ए कथा लिपिबद्ध होइकी अछि ए कथा कोनोसी मिथ्या नाही कांग्रेस विरुद्ध रे जो आंदोलन से आंदोलन रो बिजू बाबू जार नेतृत्व नउथिले ता पूरा भागरे से ताकू आधार करी बिजू जनता दल गठन करा जायतिला आज जेतेबेले ओडिसा रो हजार हजार जो माने बिजू समर्थक रहिचंती जो माने बिजू पट्टनायक नीति आदर्श अनुप्राणित जो माने से अण कांग्रेस आंदोलन को शक्ति प्रदान करुले ओडिशावासी को सेवा प्रदान करी बिजू पट्टनायक नीति आदर्श रे जेतेबेले सेथरे विच्युति घटिला जेतेबेले नवीन बाबू कांग्रेस सहित बुझामणा कले जेतेबेले कांग्रेस बिजू जनता दल रे आउ कोनोसी नीति नैतिकता रहिला नाही ता विरुद्ध रे आज गणतांत्रिक प्रक्रिया रे निजर मत साब्यस्त मु करिछि ए सोरटी केवल देवीरंजन त्रिपाठी नुहे ए सोरटी ओडिशार हजार हजार जो माने बिजू लिगासी समर्थक आज जो मतदान होती ए सोरटी होची बिजू जनता दल रे जो भावे नवीन बाबू अगणतांत्रिक प्रक्रिया रे निष्पत्ति नौचंती कांग्रेस सहित जिते लड़े पड़ापी निष्पत्ति नि बिजू जनता दल गठन होता आज कौ आधार रे कांग्रेस सहित पुणी थे आम बुझामणा कलु सालिश कलु आ विरुद्ध रे आज मत साब्यस्त करा जायछि ए स्वर निश्चिंत भावे कोठी ना कोठी ओडिशार से अगणित शुभेच्छु समर्थक जो माने बिजू बाबू रही किछि मात्रा आश्वस्ति प्रदान करुथुबा एवं आगामी दिन में से बिजू बाबू नीति आदर्श रे अनुप्राणित है ओडिशावासी को गोटे राजनीतिक व्यवस्था ढंग से केमती सेवा प्रदान करा जाई परिबो सेति पई तार आधारशिला आज प्रस्तुत जेतेबेले जणे असत्य पथरे जीव सी कार्यानुष्ठान को भय करिवो मु को कथाटा भूल कहूची आपण टिके मते दर्शांतु बिजू जनता दल कोन अण कांग्रेस आंदोलन रो एंतुडीशाला रो जन्म हेनी कि बिजू जनता दल कांग्रेस विरुद्ध रे लड़ाई करिया पई निर्माण करा जाई नथिला कि को कथाटी भूल को तथ्य कोन तथ्य प्रदान करंतु मो विरुद्ध रे जेतेबेले कार्यानुष्ठान प्रदान करिवे सेतेबेले केवल मते मो विरुद्ध रे कार्यानुष्ठान नेबेनी से कार्यानुष्ठान नेबे बिजू जनता दल को भल पाउथुआ बिजू जनता दल को रक्त लुह लहू प्रदान करिक शक्तिशाली करथिबा बिजू लिगासी को विश्वास करथिबा अगणित शुभेच्छु समर्थक उपरे कार्यानुष्ठान हबो मु आशा करिवि बिजू जनता दल निश्चिंत भावे गणतांत्रिक प्रक्रिया रे सबबेले सुजोग सृष्टि होइनी आज जेतेबेले सुजोग सृष्टि हेछि आमे जे सुप्रीमो रहिचंती तांकु चेतई देवा को चाहिचु जे आपण भूल करूचंती डेमोक्रेटिक प्रैक्टिस रे जेतेबेले लोकटे मत दबा साब्यस्त करिया को जाए सेतेबेले से कोन मत पोषण करे तार नेता जदि भूल करूची ता विरुद्ध रे मत साब्यस्त करिवो जदि नेता ठीक अछि ताको अधिक परिमाण रे वोट दबो किंतु आज कोन हैला जेतेबेले बिजू जनता दल जो नीति आदर्श विचारधारा रही जेतेबेले सेटा विच्युति देखुची गणतांत्रिक प्रक्रिया रे तार ठीक उचित जवाब आमे देइछु आमे भाबुछु निश्चिंत भावे बिजू जनता दल एठी बुद्धि उदय हब कार्यानुष्ठान कहली परा कौन पे कार्यानुष्ठान भय हब मु असत्य प्रथार नाही मु आरंभरू अण कांग्रेस राजनीति रे आमे विश्वास करू आम परिवार एमरजेंसी रे मो पिता जेल जाइछंती कारावरण करछंती मु अन्याय पथर नाही कौन पे कार्यानुष्ठान को भय करबी मु भय करेनी कार्यानुष्ठान नवीन पट्टनायक कहछंती जो विधायक माने क्रॉस वोटिंग करन समान निर्वाचन मंडल जिबे समान बेईमान बोली जाई जनता को कहिबे आज आपन को सामने आह्वान देबा चाहे एबे मध्य समय अछि नवीन बाबू जदि न बुझिबे न चेतिबे भूल बाट मारणा करिया पई किछि मुष्टिमय व्यक्ति जदि अपचेष्टा करिवे से भ्रांत धरान दया करी निवृत्त रुहंतु
ଅପେକ୍ଷା କରି ଅଛନ୍ତି ହଜାର ହଜାର ସଂଖ୍ୟାରେ ସମର୍ଥକ ଯେଉଁମାନେ କଂଗ୍ରେସ ବିରୁଦ୍ଧରେ ଆନ୍ଦୋଳନରେ ଝାସ ଦେଇଥିଲେ, ଯେଉଁମାନେ କଂଗ୍ରେସ ବିରୁଦ୍ଧରେ ଲଢ଼େଇ କରୁଥିଲେ, ସେମାନେ ଅପେକ୍ଷା କରି ଅଛନ୍ତି ହଜାର ହଜାର ସଂଖ୍ୟାରେ ଶୁଭେଚ୍ଛୁ ସମର୍ଥକ, ସେମାନେ ଶୁଭେଚ୍ଛା ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ଆପଣ ଆଜି ଠୋସ୍ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ଯାହାଦ୍ୱାରା କି ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଆଗାମୀ ଦିନରେ ଠିକ୍ ରାସ୍ତାରେ ଚାଲିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ବୈଠକରେ କାହିଁ ବିରୋଧ କଲେନି ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମରୁ ମେଣ୍ଟ କଥା ଚର୍ଚ୍ଚା ହେଲା? କେତେବେଳେ ଚର୍ଚ୍ଚା ହେଲା? କାହା ସହିତ ଚର୍ଚ୍ଚା ହେଇଥିଲା? କମନ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ କେତେବେଳେ ଯେତେବେଳେ ଘୋଷଣା କଲେ ଆପଣ ଏଇଟା କଲେକ୍ଟିଭ ୱିଜଡମରେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଚାଲିବା କଥା, ବିଧାୟକ ମାନଙ୍କୁ ବୈଠକ ଡାକିବା କଥା, ତାପରେ ପ୍ରାର୍ଥୀ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା କଥା। ଯେତେବେଳେ ଅନ୍ୟ ଜଣେ ମୋର ପିତୃସମ ପ୍ରଭାତ ବିଶ୍ୱାଳ ଯେତେବେଳେ ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରେ ଆପଣମାନେ ଦେଖିଲେନି, ଗଣମାଧ୍ୟମ ପ୍ରକାଶ କଲା, ତତ୍କ୍ଷଣାତ୍ ତାଙ୍କୁ ପାର୍ଟିରୁ ଏକ୍ସପେଲ୍ କରାହେଇଗଲା। ସେ କ'ଣ କହିଥିଲେ? ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଭିତରୁ ଜଣଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥୀକୁ ମନୋନୀତ କରାଯାଇ ରାଜ୍ୟସଭାକୁ ପଠାଯାଉ, ନିର୍ବାଚିତ କରାଯାଉ, ତାକୁ ସୁଯୋଗ ଦିଆଯାଉ। କିନ୍ତୁ କ'ଣ ତାର ସେ ପ୍ରତିଦାନ ଫଳରେ, ତା ଉତ୍ତର ଫଳରେ ସେ କ'ଣ ପାଇଲେ? ନିର୍ବାଚନ ତାଙ୍କୁ କରାଗଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଏକ୍ସପେଲ୍। ଏଇ ଉତ୍ତର ପାଇଁ ଆମେ ଡେମୋକ୍ରେଟିକ୍ ପ୍ରାକ୍ଟିସରେ ବଞ୍ଚୁଛୁ। ଭାରତ ଇଜ୍ ଦ ଲାର୍ଜେଷ୍ଟ ଡେମୋକ୍ରେସି ବିଶ୍ୱରେ। ଆମେ ଗଣତାନ୍ତ୍ରିକ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଆଜି ଉତ୍ତର ତାର ଦେଇଛୁ। ଏବେ ଆପଣ ଏଇ ଦିନକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ କି? କାହିଁକିନା ଆମେ ଦେଖିଛୁ ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ନବୀନ ନିବାସରେ ମିଟିଂ ହେଉଥିଲା ଆପଣ ଯାଉଥିଲେ, କିନ୍ତୁ ଆଜି କ୍ରସ୍ ଭୋଟିଂ କରିଥିଲେ। ଆପଣ ବୁଝିପାରିଲେନି, ବିଜୁ ଜନତା ଦଳର ସଂସ୍କାର ଆଣିବା ପାଇଁ ମୋର ଆଜି ଭୋଟ। ବିଜୁ ଜନତା ଦଳ ସଠିକ୍ ରାସ୍ତାରେ ଚାଲୁ, ସେଥିପାଇଁ ମୋର ଆଜି ଭୋଟ। ନବୀନ ବାବୁ ଯୋଉ ନୀତି ଆଦର୍ଶ ବିଚାରଧାରାରେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଗଠନ ହେଇଥିଲା, ସେ ଆଧାରରେ ମୋର ଆଜି ଭୋଟ ଦେଇଛି। ବିଧାୟକ ଦଳ ଦୁଇ ଫାଳ। ବିଧାୟକ ଦଳ କେତେ ଭାଗ ବୋଲି ମୁଁ କହିପାରିବିନି। ବିଧାୟକ ଦଳ ଆମର ଯୋଉ ବିଚାରଟି ରହିଛି, ଯୋଉମାନେ ଟିକେ କୁଣ୍ଠାବୋଧ କରୁଥିଲେ, ଆମମାନେ ଶକ୍ତି ସାଉଁଟିଲୁ, ଆମମାନେ ଯୋଉ ଆହ୍ୱାନକୁ ସାମ୍ନା କଲୁ ଏବଂ ବିଜୁ ଜନତା ଦଳକୁ ସଠିକ୍ ରାସ୍ତାରେ ଆଣିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଚେଷ୍ଟା କଲୁ ଆଜି ରାଜ୍ୟସଭା ଭୋଟ ମାଧ୍ୟମରେ। ଆପଣ ପଛରେ ଅନ୍ୟ ନେତାମାନେ ଆସିବେ ଆଶା କରୁଛନ୍ତି? ଆପଣ ଟର୍ଚ୍ଚ ବିୟରର ହେବେ? ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଯୁବ ଅବସ୍ଥାରେ ଯେତେବେଳେ ରାଜନୀତି କରିବା ପାଇଁ ବାଇ ଚାନ୍ସ ଆସିନି, ବାଇ ଚଏସ୍ ଆସିଛି। ସେଥିପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ସମାଜ ସଂସ୍କାର ଆଣିବା ପାଇଁ ଯୋଉ ବିଚାରଧାରାରେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଗଠନ ହେଇଥିଲା, ଯୋଉ ଆଦର୍ଶରେ ଓଡ଼ିଶାକୁ ଶକ୍ତିଶାଳୀ କରିବା ପାଇଁ, ସମୃଦ୍ଧଶାଳୀ କରିବା ପାଇଁ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଥିଲା, ତାକୁ ଆହୁରି ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଗାମୀ ଦିନରେ କାମ କରିବି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦେବୀରଞ୍ଜନ ତ୍ରିପାଠୀ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖୁଥିବେ ଯେ ଉତ୍ସବର ମାହୋଲ, ତାଙ୍କର ସରକାରୀ ବାସଭବନରେ ଉତ୍ସବର ମାହୋଲ, ମିଠା ଖୁଆଇ ସେଲିବ୍ରେସନ ମଧ୍ୟ ଚାଲିଛି ଏବଂ ଏଇଥିପାଇଁ ଯେ ବିଜୁ ଜନତା ଦଳରେ ସଂସ୍କାର ଆଣିବା ପାଇଁ ଏ ଭୋଟଟି ଦିଆଯାଇଛି। ଏବଂ ଯୋଉ କଥା ଦେବୀରଞ୍ଜନ ତ୍ରିପାଠୀ ମଧ୍ୟ ନିଜେ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ଯେ ସଂସ୍କାର ଆଣିବା ପାଇଁ, ଏବଂ ଯେତେବେଳେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଥିଲା ସେ ନିଷ୍ପତ୍ତିଟି ନବୀନ ବାବୁ ନେଇଥିଲେ ଏବଂ ତାପରେ ତାକୁ ଥୋପି ଦିଆଯାଇଥିଲା ଯୋଉ ଦଳର ବିଧାୟକ ମାନଙ୍କ ଉପରେ। ଯଦି ସାମଗ୍ରିକ ଭାବେ ଆଲୋଚନା କରାଯାଇଥାନ୍ତା, ଯଦି ସାମଗ୍ରିକ ଭାବେ ସମସ୍ତଙ୍କର ସମର୍ଥନ ନିଆଯାଇଥାନ୍ତା, ତାହେଲେ ହୁଏତ ଅଲଗା କଥା ହେଇଥାନ୍ତା। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ଯେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇ ନବୀନ ବାବୁ ଏକ ପ୍ରକାର ଥୋପି ଦେଇଥିଲେ ଦଳର ବିଧାୟକ ମାନଙ୍କ ଉପରେ, ତାର ଇଏ ପ୍ରତିଫଳନ ଏବଂ ସଂସ୍କାର ଆଣିବା ପାଇଁ ଇଏ ପ୍ରୟାସ ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି, ଯାହା ଦେବୀରଞ୍ଜନ ତ୍ରିପାଠୀ କହିଛନ୍ତି। ଏବଂ ଆଗାମୀ ଦିନରେ ଏଭଳି ଆହୁରି ଅନେକ ମଧ୍ୟ ଯୋଉମାନେ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ବାହାରକୁ ଆସିପାରନ୍ତି, ସେ ସମ୍ଭାବନାକୁ ମଧ୍ୟ